ए कोटवारी। काय बाबू के ददा? चुम्मा दे न वो। हई टार, हमला लाज लागथे हो। अरे, आजकल लाज के जमाना के। हाँ। त तुमन कइसे चुम्मा के सुरता धर ले हो? अरे, प्यार हो गे ना महूँ ला। आए? प्यार। छी दई, हमला लाज लागथे, हमर काकी साथ देखत वहा दे। अरे, काकी जानथे ना। आए? अपन जमाना म प्यार करे रहिसे। तुमन तो हमर बर कहीं नहीं लाओ हो। हैं? हमर बर तो कहीं नहीं लाओ। लाए रहेंव ना तोर बर। कहाँ लाओ? भोको लाड़ू मांगत हन त लाओ नहीं तुमन तो। फिर तो बाजार में मिलथे का? आए? बाजार में भी मिलथे। ये बाजार के मोर बर ये लाहू हो। का? अमली। अमली? कइसे उल्टी उल्टी लागथे जोड़ी पेट ह। अमली खाबे वो? अमली खाए के शौक हे हो। अरे, ले आमा अमली संघरा लाहूँ। हाँ, तुमन नहीं रहो ना गुड्डू के पापा। हाँ, हाँ। ते एक झन मोट्ठा कन हवलदार आए रहिस हो। हवलदार के पास जा। हाँ। अउ ये चिट्ठी ला देबे। हाँ। अउ डाकू भवानी सिंह ला पकड़ना हे करके बताबे ओला। अच्छा। रिपोर्ट दर्ज करा देबे। रिपोर्ट दर्ज कर। हाँ। ले, ठीक है दाऊ। ठीक है। चलना चाहिए हवलदार के पास। पत्र के माध्यम से हवलदार ला रपोटना है। चलना चाहिए। ये हवलदार साहब, अरे हाँ, पत्र के माध्यम से हवलदार को रपोटना है। ये हवलदार। अबे, क्या कर रहा है रे? रपोटत हँव। किसको रे? हवलदार ला। हवलदार ला रपोटे बर आहस रे? पत्र के माध्यम से। हाँ। हवलदार ला रपोटना है। मैं कचरा हरँव? मैं का जानथँव कचरा? नहीं, तहन घुरुवा म लेके डाल दे। का बोदरा हस तेला? बेवकूफ कहीं के। ले, ले, ले। दाऊ जी बोला होगा। हाँ, हाँ। जा रे कोटवार। हाँ। हवलदार के पास पत्र के माध्यम से रिपोर्ट लिखवा देना। बस इच बात हरे। नहीं, हवलदार को रपोट देना। ले। हाँ? नी दिखत आँखी हा। दाऊ प्रभुलाल गुप्ता। मेटा गे चुकता। ये क्या है रे? एकर आदत खराब है ना। साले, इसका दांत नहीं, तेरा दांत खराब है। ये टिकने खा रे। मैं का जानत हँव, वही की मड़ा परे हँव। दाऊ भीषमलाल गुप्ता जी, इस पत्र के माध्यम से आपको सूचित किया जाता है कि आज रात को ठीक 12 बजे कि मैं आपके तिजोरी में डाका डालने आ रहा हूँ। कि ये क्या की की लगा दिए बे? तोर काकी आय रहिस एक दिन। काकर काकी आय रहिस रे? एकरे काकी आय रहिस। तुम्हर घर? हाँ। लगा साले की, की, की करत। पढ़ ले, तू ही पढ़ ले, झगड़ा, मैं खड़ा हो जाता, पढ़ ले आ। ले। ए, पढ़ ले। ले, आप ही मन पढ़ो। नहीं, आज रात ठीक 12 बजे तिजोरी में डाका डालने आ रहा हूँ। हाँ, हाँ। किसी प्रकार से चालाकी चलने की कोशिश की या पुलिस को खबर करने की कोशिश की, हाँ। तो इसका अंजाम बहुत बुरा होगा। हाँ, हाँ। हो सकता है तुमको जान से हाथ धोना पड़े। अरे बाप रे। मैं आऊंगा और जरूर आऊंगा। हाँ, हाँ। तुम्हारा डाकू भवानी सिंह। सिंह। शाबाश बेटा। हाँ। अरे तू शेर है तो हवलदार बबर शेर है। देखते हैं आज मेरे रहते कैसे तिजोरी में तू डाका डालता है। साले तेरे को जिंदा पकड़ूंगा, जिंदा। अब बेंदरी बना के पूरे गांव में घुमाऊंगा विनायकपुर में, और उसके बाद फिर गधे में बिठा के थाना ले जाऊंगा। अरे कोटवार, ओए! मैं इसको जवाब लिख दिया हूँ रे। हाँ? जवाब लिख दिया हूँ। वापसी जवाब हो गए? हाँ, तो दाऊ जी के पास जा। हाँ। और उसको बता देना कि उसकी तिजोरी की रक्षा के लिए मैं और तुम दोनों रहेंगे। ये वो गुलाल लिखे। और भवानी सिंह को पकड़ के बेंदरी बनाएंगे। हाँ। उसके लिए 5 किलो गुलाल। हाँ। समझ गए? हाँ। ये व्यवस्था करने के लिए बोल देना। जी, जी। ले, मैं जात हूँ। जा। ये दाऊ जी। हाँ, आगे रे कोटवार। घबराए कोई बात नहीं है। अरे घबराए का बात है, गांव के कोटवार। हाँ। अउ हमर ये थाना के हवलदार, तुंहर दोनों झन के रहत ले मोला का फिकर हे बेटा। कोई चिंता करे के बात नहीं है। बिल्कुल। 5 किलो गुलाल दिखे। अच्छा, आत हो तुमन हा? हाँ। 5 किलो गुलाल कथस बेटा, अगर भवानी सिंह पकड़ में आ जाही ना, हाँ। तो एक बोरी के कट्टा हे ना, हाँ। तेला दे दूहूँ तुमन ला। गुलाल के? 25 किलो वाले नहीं आथे कट्टा? हाँ, नहीं, 50 किलो कट्टा हाँ, आथे। 50 किलो के कट्टा आथे ना? आथे ना? हाँ, ओला दे दूहूँ। हाँ, ओला लाबे, 25 किलो ल ओकर मुंह में चुपरबो अउ 25 किलो में रोटी बना के मैं हवलदार खाबो। तुंहर विचार कइसे करहू ते? हाँ, ले चल, ठीक है। वो बन जाही। ध्यान में रहे। हाँ, ध्यान में ना। ठीक 12 बजे। हाँ, हाँ, ले मैं जात हूँ। या, देखे, एकर अभी ले आँखी मुंदा गे। अउ तिजौरी के रक्षा करे ल जाबो रे कोटवार कहाथे। भाला म बेच देव का रे? हवलदार। बांच गे बेटा, तोर बोटी निकल जे रहतिस अभी। तो जा ना, तू दाऊ जी के यहाँ जा ना रे। हैं? दाऊ जी के यहाँ जा ना रे। ये चल गे का रे? तू आ गया दाऊ जी के यहाँ से रे? मैं दाऊ घर ले आ गया हूँ। और मैं सो गया यार। तोर तो आँखी मुंदा हे, काला जानबे ते हे। क्या करोगे बेटा, रात दिन भागम दौड़ तो है। हाँ, ये बात तो है। ना दिन को खाने के चैन, हाँ। ना रात को सोने के समय। हाँ, हाँ। जहाँ बैठ जाओ वहीं झपकी लग जाती है। बिल्कुल। तो अभी टाइम हुआ है पक्का। हाँ, पक्का। है ना? हाँ। और डाकू जो है जबान का बहुत पक्का होता है। एक नंबर। वो आएंगे, जरूर समय में आएंगे। हाँ। इसलिए अपन समय नहीं गंवाते और चलो दाऊ जी घर चलते हैं। चलो, चलो, चलो। आज मजा आएगा रे पोचरू। साले हरामखोर को बेंदरी बनाएंगे ना, हाँ। तब आएगा मजा। देख बेटा, मैं यहाँ खड़ा हूँ, हाँ। तू जा दाऊ जी घर में जा और उसको बता के आ जा, हवलदार साहब आ गए। देखे गा, का दुख ल गोठिया, ये ओकर बंगला हे। हैं? ये उसका बंगला है? जमींदार के बंगला हे। और जमींदार आज तक हवलदार से मुलाकात करने नहीं आया? हाँ, नहीं आया, नहीं आया। वो जमींदार से बाद में निपटूंगा। हाँ। मुझे पहले भवानी सिंह से निपटना है। हाँ। ये देखो बेटा, ये मुख्य दरवाजा है। हाँ, वो तो है। इधर मुंह करके बैठेंगे तो भवानी सिंह चला जाएगा। हाँ। इसलिए एक इधर मुंह करके बैठते हैं, एक इधर मुंह करके बैठते हैं। हाँ। समझ गए? हाँ। तो बोल, तू किधर मुंह करके बैठना है? चल। मैं हाँ, इधर बैठूँ। हाँ, चल उधर बैठ, मैं इधर बैठता हूँ। अरे, मैं एती बैठूँ कसम था। अच्छा, इधर बैठेगा? चल, इधर बैठ जा, हम इधर बैठते हैं, उसमें क्या? अरे, मैं एती कसम था। साले, ना तू इधर बैठता, ना तू इधर बैठता। एक काम कर, मेरे सर में बैठ जा। नहीं बने। चल बैठो, चल। चल। ए, टिकना नहीं है, बता दे हमें। और में रहना, टिकना भर नहीं। अबे, ओए। टीका है क्या रे? गैप रख। देख ले ना, कोनो ल देखा ले बला के। ऐसे गैप रखना, ऐसे। हाँ। क्यों रे कोटवार? ओए। ये बता, अभी 1 घंटा समय है। हाँ, हाँ। ऐसा करो, हाँ। अभी आधा घंटा तुम जग लो, मैं सो जाता हूँ। हाँ? अभी आधा घंटा मैं सो जाता हूँ, तुम जग लो। हाँ, हाँ। उसके बाद आधा घंटा तू सो जाना, मैं जग लूंगा। माने मोले ज्यादा होशियार ते हस। मैं पहली सुतहूँ। हैं? हाँ, हाँ। अब ये जागही, भवानी सिंह आगे, ये पकड़ी तू लागे कर में चुकुल में गे। या। अबे वैसा नहीं है रे। कैसे? चाहे तुम पकड़ो, चाहे मैं पकड़ूं। हाँ। दोनों बराबर बराबर बांटेंगे। अच्छा। समझ गए? हाँ। तो अभी तुम जगते रहो, मैं सो जाता हूँ। नहीं, पहले मैं सोता हूँ। अरे पहले मैं सोऊंगा बे। अरे पहले मैं सोऊंगा ना। समझ नहीं आ रहा, मैं सोऊंगा बोला हूँ तो। हाँ। तेरे को समझ आता है कि नहीं? मैं तुम्हारा अधिकारी हूँ। मैं कोटवार हूँ। मैं हवलदार हूँ। मैं दिखा फोकट लाल है। हाँ, हाँ, हाँ। पहले मैं सोऊंगा। पहले मैं। पहले मैं। पहले मैं। दोनों नहीं सोएंगे। नहीं सो, हाँ, अब हाँ, समझ बैठ। में, चल। और सोए तो याद रख, तेरे खटिया खड़ी कर दूंगा मैं। मैं सोता ही नहीं। हाँ, अब ऐसे ही चुपचाप बैठे रहेंगे रे। हैं? खाली दिमाग शैतान का घर बेटा, ऐसे ही बैठे रहेंगे तो नींद आ जाएगी रे। इससे अच्छा कुछ ना कुछ कहते हैं ना, हाँ। समय बिताने के लिए करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेकर हवलदार मोफतलाल। फोकट लाल के नाम। मोफत लाल का नाम। अरे मोफत लाल हे। तो चलो शुरू करो, चलो। मैं फोकट लाल का कहत हँव। चल, चल, शुरू कर बेटा, चल। ए हवलदार साहब। आय? ते हा एक बेर गाय रहेस ना? आय? पहिली गाय रहेस। काय रहे हो? गाय। कस रे अंधरा साले, मैं कते दिन गाय रहे हों रे? अरे गाना गाय रहे हो दादा। कहाँ पे? अरे हवलदार साहब ते गाना गाय रहे कतिस भला। हवलदार ते गाय रहे, त ते मोर बछरू रहे रे। क्या बताया जाए, एकरी भाषा नहीं समझेगा। अरे तोर दुभाषिया ल बहुत समझता हूँ बेटा मैं। नहीं। चल बैठ, नहीं आय तोला, चल। गाना गाय रहे के? से बोल रहे तो गाना गाय रहे की। गात हन। संग दे लाथे नहीं रे? हाँ। हाँ? हाँ। हाँ, चल। तू तू तू, तू तू तारा। तोर मौसी हमर पारा। ये मोर संग गाना गाय सीखत ले संग दे। साले तू तू तू, तू तू तारा, तोड़ो ना दिल हमारा। तब वहाँ तोर मौसी, मौसी उतर के काकी ले। चल बे निया, चल बंद करो। एक दिन आ रहीस ना, तो ना, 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 कुछ नहीं, कुछ नहीं, कहीं, कहीं जोड़ देथस। दम मारो दम। ठर्रा हो या रम। अब बोलो सुबह शाम। देना मोला 50 ग्राम। साले मोर संग गाना गाल बैठे। बहुत बेशरम इहाँ कोटवार में बतात हूँ। साले या तेकर कोटवारी ल खाहूँ या मोर ट्रांसफर कराहूँ। ट्रांसफर करा ले। रात दिन खाली भी दम मारो दम, ठर्रा हो या रम। अन्ना तीर पर थे जानथे। ये गाना उसने हे रे। हाँ? हैं? ता रात दिन उसिंदा, अब आज बुधवार रहिता हे, बृहस्पत के फेर जाबो एहे में। हैं? का कथों ला? करकाडीह। करकाडीह में। तब उसिंदा 50 ग्राम बने काम करथे। त तोला नहीं आय गाना त याद रख, कैसे गाना तेला। ले, हमें का करना है? दम मारो दम, आ मिट जाए गम, अब बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम। त तेन तोल साले 50 ग्राम। मैं वही मिश्रण में छिड़काव होई का? छिड़काव हो जाई। साले जानो कल यूरिया खातू पी ले खोल के। चल बे निया, चल दूसरा जमाय ले। हाँ, हाँ। अक्कड़ बक्कड़ 40 दो, 80 90 पूरे 100, 100 मिलाकर चोर निकल कर भागा। अब तो चोर पकड़ में आए। शंभु कैलाशपति हर हर गंगा हर हर पाई, नागपुर की बासी खाई। देखत हस, मुंदेरहा ले बिनईपुर के कोलिहा नरियावत हे। एकर बर कोलिहा देखा हो, देखा तोर गाँव कोटवार साले हवलदार ल घलो कोलिहा कथे ले। फेकारी दे, फेकारी। अबे गाना गात हों, जमासी आत हे रे, जमासी। जमासी आई? ते गाना गात हस? नहीं। त ले गा चल। चल। हाँ, ले न गाना रे। आय? गाना? ये शुरू कर तब तो। अच्छा, मैं शुरू करूँ, तब ते शुरू कर। अक्कड़ बक्कड़ 40 चोर, 80 90 पूरे 100, 100 मिलाकर धागा, चोर निकल कर भागा। अब तो चोर पकड़ में आया, अब तो जेल जाना पड़ेगा, जेल की रोटी खाना पड़ेगा, जेल की रोटी खाना पड़ेगा। बहुत खूब कह रहा था डाकू भवानी सिंह के मुंह में लाली पोत कर, गधे पे बिठाकर गांव में गली में घुमाएंगे। देखता हूँ आज कौन किसको लाली पोतता है और कौन किसको गधे पे बिठा के गांव में घुमाता है। दिल में तुझे बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें, पूजा करूंगा तेरी, भूखे रहूंगा तेरी। दिल में तुझे बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें, पूजा करूंगा तेरी, भूखे रहूंगा तेरी। मैं ही मैं देखूं तुझे और न देखे कोई। प्यार तू मेरा, मंदिर तू है, निस दिन पूजा होई। दोनों मिलके लिखेंगे, दोनों मिलके लिखेंगे प्यार की अमर कहानी, प्यार की अमर कहानी। दिल में तुझे बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें, पूजा करूंगा तेरी, भूखे रहूंगा तेरी, पूजा करूंगा तेरी, भूखे रहूंगा तेरी। सोए रहो बेटे, मेरा काम तो और भी आसान हो गया। मुझे तो दाऊ जी से बदला लेना है। ओ दाऊ जी! हाँ, भवानी सिंह। हाँ, भवानी सिंह कहो दाऊ जी। मैंने जो पत्र लिखा था, उसमें क्या लिखा था? ठीक रात 12 बजे तिजौरी में डाका। समय क्या हो रहा है दाऊ जी? अपना घड़ी देखो। समय तो अभी 12 बज रहा है भवानी सिंह। तो ठीक है, अपना तिजौरी देने के लिए तैयार हो जाओ दाऊ जी, नहीं तो मर। भवानी सिंह जे कथे, ओला करके बताथे। क्यों ना भवानी सिंह के बात मान लेना चाहिए। ठीक है भवानी सिंह, ठीक है भवानी सिंह, ये तिजौरी ले जा भवानी सिंह, और मोर जान बख्श दे भवानी सिंह, मोर जान बख्श दे। दाऊ जी, यह तिजोरी तो मैं लेकर जा रहा हूं दाऊ जी, लेकिन सोच लेना, आज के बाद इस गांव में अत्याचारी करना बंद कर देना, नहीं तो तुझे जिंदा जला डालूंगा। आज के बाद इस गांव में अत्याचारी नहीं करोगे। अरे, इस तिजोरी को मैं अकेला नहीं खाऊंगा। इस तिजोरी के जितने भी रुपया पैसे हैं, वो रुपया पैसों को तुम्हारे ही आदमी द्वारा इस गांव में, तुम्हारे ही गांव में बंटवाऊंगा। तुम्हें पता भी नहीं चलेगा। जय राम जी की। मैं जा रहा हूं और आज के बाद अत्याचारी करना बंद कर देना। पकड़ो, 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 मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया। हवलदार साहब, कोटवार, पकड़ो, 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 मैं लुट गया, बर्बाद हो गया। डाकू भवानी सिंह डाका डाल के चल दिस, मोर तिजोरी में डाका पड़ गे, पकड़ो, पकड़ो, हवलदार साहब, पकड़ो, पकड़ो। साले भवानी सिंह, क्या सोच के दाऊ जी घर में डाका डालने आए? अरे, तेरे को नहीं पता वहां हवलदार और कोटवार बैठा है? बोल ना रे, बहुत बड़ा सूरवीर समझता अपने आप को, मुंह में लड्डू। मार दिया जाए कि पिचकोल दिया जाए? अब बोल, तेरे साथ क्या सुलूक किया जाए? अब बेटा, 5 किलो गुलाल है, तेरे को बंदरी बना के साले गधे में बिठा के पूरा विनायकपुर बस्ती घुमाऊंगा और उसके बाद तेरे को अंडा खाने ले चलूंगा। साला हवलदार को चैलेंज करने वाला, रात दिन कुत्ते जैसे तेरे पीछे दौड़ते रहे। बोल, कहाँ कहाँ डाका डाला रे? मुंह बोलती बंद, तू नहीं देगा जवाब? बोल। दाऊ कुत्ता, दाऊ कुत्ता, दाऊ कुत्ता, ए कुत्ता। चमड़ी निकाल दूंगा रे भवानी सिंह, चमड़ी निकाल। दाऊ कुत्ता, ए कुत्ता। हैं? दाऊ कुत्ता। ये भवानी सिंह नहीं है रे। तोर आँखी फूट गे हे। ये जमींदार है रे। त कोन कथस ते? अरे बाप रे। ओहो। देखे, वाह हवलदार वाह। जमींदार ल ठोकत हे हवलदार। इतना बड़ा धोखा हो गया दाऊ जी। मालिश कर दे। अरे मैं तो, वो साला काला काला परत हे, आपके काला देख के समझ गया मैं, भवानी सिंह को पकड़ लिया। हाँ, 2 लाख रुपए इनाम मिल गया मेरे को। हाँ। मैं बन जाता अभी जल्दी हवलदार से थानेदार। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मानना पड़ेगा दाऊ जी हवलदार के दिमाग को। जल्दी प्रमोशन ना भवानी सिंह आया, ना डाका डाला और आपकी तिजोरी भी बच गई। इसे कहते हैं हवलदार मोफतलाल का दिमाग। हाँ। डूब मर, डूब मर हवलदार साहब, चुल्लू भर पानी में डूब मर। ये ले। अरे क्या बात है, क्या बात कर रहे हो दाऊ जी? क्या बात है कथस ते हवलदार? डाकू भवानी सिंह आ गे मोर दरवाजा में। हाँ? घर के अंदर घुस गे, तिजौरी लूट के ले गे। क्या कहा? अउ हवलदारी के ढींग मारथस। डाकू भवानी सिंह आपके यहाँ आया था और तिजोरी में डाका डाल के चला गया। और हवलदार मोफतलाल को देखो, सोते रह गया। देख लो तुम्हारे दिमाग। अरे बाप रे। हवलदारी की डींग मारते हो। इतना बड़ा घटना, ये अचानक कैसे हुआ? ए कोटवार, अरे कोटवार, ए पोचरो, ये हत रे। हवलदार ला बेंदरी बना दे रे। साले, जाके देख माँ कसम रे। सौरा भौरा बना दिस बेटा, सौरा भौरा। एला सुरसा बना दे, सुरसा। अरे जाके देख बेटा, इनाम अपन अरे देख तू रे। देख। दाऊ जी। हाँ हवलदार साहब। जरा इनको शकल का आईना तो दिखाओ। भवानी सिंह सोचा दाऊ जी। हाँ, हाँ। हवलदार के पास रिवॉल्वर है। हाँ ना। उसको कुछ बदमाशी करूंगा तो गोली से मार देगा। गोली से मार देगा। हाँ, इसके पास तो एक छोटा सा भाला भर है, क्या कर लेगा? इसकी शकल को ऐसा सांवरा भौंरा जैसा बना दिया दाऊ जी। एक बार इनको आईना तो दिखा दो। एला देखा दे दाऊ जी। हवलदार साहब। हाँ। दो कौड़ी के कोटवार। एक नंबर बात। ओला का आईना देखाऊं हवलदार साहब? आईना देखना हे ना, त ते अपन आप ला देख। हाँ। अरे ला दाऊ जी। ते देख ना। दुनिया के ऐसे कोई माई का लाल नहीं है जो हवलदार को बेंदरी बना दे। ये डहर आईना, ये डहर आईना एक। अबे इधर देख और चाहे इधर। अरे का नैना चमकाए सुंदरिया पर के पतली जवानी। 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 कोटवार। हवलदार ला बेंदरी बना दिस रे। ए पोचरू, अरे पोचरू। मैं जात हूँ भाई के। आ तो बेटा। कस रे? ओए। मैं भवानी सिंह के का बिगाड़ करे रहेंव? बहुत कुछ। हाँ। बहुत कुछ। अरे जतका ते ओकर पीछू दौड़े, ओतकी महूं दौड़े हंव। हाँ। मोला बेंदरी बना दिस रे। हाँ, हाँ। अउ काली बर मोर नौकरी हट जही, पेपर में छप जही रे। हाँ। अंडा थाना के हवलदार ला बेंदरी बना दिस। बिल्कुल। हवलदार ते हवलदार, सिपाही में घलोक नहीं रह सकंव। हाँ, हाँ। अउ तोर ओकर कोनो दोस्ती रिहिस का बेटा? रिहिस ना, कुछ कुछ रिहिस, रिहिस, रिहिस। माँ कसम रे, तोला इतना शाहरुख खान बना हे। मोला? अरे, अरे। डिट्टो शाहरुख खान। अरे बाप रे। भगवान कसम। ईमान से? ईमान से रे। अरे। अउ तें ना जाबे त एक के बार में फिल्मी दुनिया में भर्ती होबे। अइसे? हाँ। त मोर नौकरी छूट जाही ना। हाँ। तब मैं तोर पीए रहूं। तें हा? तोर पीए रहूं। अउ मैं बिना पीए रहूं। तोर चेहरा ल देख के मोर जलन होथे बेटा। हैं? तोर चेहरा ल देख के जलन होथे मोर रे। क्या बना हे तोर चेहरा ल भगवान। एक काम कर। हाँ, हाँ। तोला सही नहीं जात हे ना। हाँ, हाँ, हाँ। पुड़हर दूध ला ला ले, तोर आँखी में से लगा ले। अइसने मोला काबर नहीं बने, हम का का लगा तोर चेहरा में जानथस? का का लगा हे? बोरो प्लस। अरे बाप रे। बोरोलिन। आहा। लिरिल। पॉन्ड्स। अरे। केवड़ा जल। अच्छा। गुलाब जल। अरे बाप रे। गंगा जल। हाँ। चंदन। ओहो। दूध अउ बेसन, ये सब ला फेंट के एक मई लेप लगा के हाँ। तोर मेकअप करे रे भगवान कसम। ओहो। अरे डिट्टो शाहरुख खान डुप्लीकेट। तब मैं ना, हाँ। कल टिकट करा के बॉम्बे जाहूँ मैं। हाँ, एक बार अपन चेहरा देख ले बेटा, तोर नी लागे ना। माँ कसम देख तो रे। नी लागे ना। अरे एक बार तो देख ले बेटा तोर चेहरा रे। हाँ? एक बार देख ले तोर चेहरा रे। देखे तो लागी। देख ले बेटा। क्या रे बेटा भवानी सिंह? अरे का बताओं रे? यार चट चट ढेकना चाबे सुंदरिया पर के पति। नकटक नाक कटा हे साले, सवा हाथ अउ बाढ़े। का बताओं रे बेटा भवानी सिंह। एकरे सेती केहों रे, ए डहना। आधा घंटा ते सुत जा रे। ते जागबे त मैं सुत जाहूँ। तोरे सेती मैं जागहूँ, ते सुत जाबे। तोरे सेती ताय। साले ना ते जागे ना मैं जागे, दूनों सुत गे। हाँ। हैं? अउ जो जागा सो पाया, पाया। अउ सोया सो खोया। खोया। आज तिजोरी घलोक लूट के ले गे। हाँ, हाँ। अउ बेंदरी घलोक बना दिस। बना दिस। दाऊ जी, ओ दाऊ जी। हाँ हवलदार साहब। हम शर्मिंदा हैं दाऊ जी बहुत कि हमारे रहते आपकी तिजोरी को लूट के ले गया। हाँ, हाँ। लेकिन मैं आपको विश्वास दिलाता हूँ दाऊ जी कि आपके लूटे हुए तिजोरी को वापस लाऊंगा और भवानी सिंह को मुर्दा आपके कदम में डालूंगा दाऊ जी। ये हवलदार का वचन है, प्रतिज्ञा है। ठीक है हवलदार साहब, वो दिन के ना मैं बेसब्री से इंतजार करूँ। अरे वो दिन बहुत जल्दी आएगा दाऊ जी। उसने हवलदार मोफतलाल को बेइज्जती करके अपनी मौत को न्योता दिया है। ठीक है हवलदार साहब। आप घर की ओर जाइए। ठीक है हवलदार साहब। अरे कोटवार, ओए! तू बिल्कुल घर में तो तिजौरी में डाका हो गे, घर के तिजौरी में डाका हो गे, भवानी सिंह लूट के चल दिस। अब खेत डहन के का हाल चाल हे, खेत डहन ला जाके देखे जाए। चलो, सत्य गुरु बाबा मोर नैया पतवार, नैया पतवार, ये जिंदगी के तैं हा गुरु के बनिहार। सत्य गुरु बाबा मोर नैया पतवार, नैया पतवार, जिंदगी के तैं हा बाबा पालनहार, जिंदगी के तैं हा गुरु पालनहार, जिंदगी के तैं हा गुरु के बनिहार, जिंदगी के तैं हा बाबा पालनहार, जिंदगी के तैं हा गुरु के बनिहार। ए, गुरु बाबा मोर नैया पतवार, नैया पतवार, जिंदगी के तैं हा गुरु के बनिहार। सतगुरु बाबा मोर नैया पतवार, नैया पतवार, जिंदगी के तैं हा बाबा पालनहार। हाँ माँ। सुनत हस मामा। घर में खाना बनाबे, कोई लकड़ी छेना नइ हे। तेकर ले ते घर में रात अपना में खेड़े लकड़ी छेना बीन के आथों। माँ। हाँ बेटी। ते कहाँ जाबे माँ? तेकर ले मैं नइ जाहूँ या, ते घर में रह। ते जाहूँ कथस? हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। जाए बर जात हस, फिर जल्दी से आ जाबे या। हाँ माँ, जल्दी आहूँ। ले जा। हाँ माँ। आई मोरे करम हवे दगाबाजी रे। आई मोरे करम हवे दगाबाजी रे। राति दिन मोला करे हलाकान रे, करे हलाकान रे। मोरो करम हवे दगाबाज रे, मोरो करम हवे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। मोरो करम हवे दगाबाज रे, मोरो करम हवे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। चलो खेत धान जाके देखना चाहिए। ओ, मोर खेत में कोन लड़की? अच्छा, दुखियारिन बाई के। ए, शबनम? काय दाऊ? ते काय करत हस? खेत में लकड़ी परे तेला बीनत हँव दाऊ। अच्छा, खेत में लकड़ी पड़े हे तेला बीनत हस? हाँ दाऊ। ये खेत काकर हरे शबनम? खेत तो तुँहर हरे दाऊ। खेत मोर हरे? हाँ। अउ ये खेत में पड़े ते लकड़ी काकर हरे? खेत के लकड़ी घलो तुँहर हरे दाऊ। खेत मोर, खेत के लकड़ी मोर। ते काय करत, काबर बीनत हस शबनम? दाऊ, अभी तो कोई नइ देखत हे दाऊ, बीनत हँव तेला। अभी कोई नइ देखत हे, लेकिन गांव के आदमी मन देखही त का कही? जेन दुखियारिन बाई ओकर बेटी ला गांव ले अलग करे हे, उही ह लकड़ी बीनत हे दाऊ के खेत में कहिके मोला काय कही शबनम? ते हा ये लकड़ी बीनत हस ना शबनम? हाँ दाऊ। तेकर तोला ना कर दे लगही। हमन कहाँ के दंड ला देबो दाऊ? भीख मांग मांग के अपन जिंदगी चलाथन दाऊ। कहाँ के कर दूँ कथस ते शबनम? हाँ दाऊ। अरे पगली, तोर कर तो वो दौलत हे शबनम, जे दौलत बर बड़े बड़े तपस्वी मन के तप भंग हो जाथे। ये ते का कहाथस दाऊ? अरे! बोलत हँव शबनम। ये का हे रे? हरहा गरवा बरोबर। हाँ? मैं ठीक बोलत हँव शबनम। ते ना शबनम, मोर नाम के गोदना गोदा ले पगली। मैं ह ना तोला ना, तोर माँ सन मैं अपन गांव में मिला के रखहूँ। का तैं सही कहत हस दाऊ? हाँ, मैं सही कहत हँव। तैं मोला मोर माँ ला गांव में मिला देबे? हाँ सपना। देख दाऊ, क्यों बनाते हो रेत में महल दाऊ जी, क्यों बनाते हो रेत में महल, कल खुद उसे मिटाओगे। आज कहते हो कि सपना से प्यार है, कल नाम तक भूल जाओगे। प्यार करके देख तो सपना एक बार, फेर ए दाऊ ला कोन किसम के आदमी तेला खुद पहचान लेबे। देखत हस संगवारी हो, दाई दीदी हो, बिचारी गरीबिन के लइका ला कइसे भुरियारत हे अउ प्यार के जाल में फंसावत हे। वाह, वाह, वाह। क्या बात है दाऊ जी, क्यों मुस्कुरा रहे हो भाई? मैं कहाँ मुस्कुरा रहा हूँ जी? अच्छा, मेरे को कुछ बोलेगा करके ना। हाँ, तो मतलब की दुनिया में दुश्मन भी यार होते हैं दाऊ जी। अरे मतलब की दुनिया में दुश्मन भी यार होते हैं, और निकल गई खुशबू तो फूल भी बेकार होते हैं। ठीक है। अरे हम कुछ भी काम करते हैं ना पेटी मास्टर। अच्छा। तो आप आहें भरते हो। ऐसा? आज हम प्यार करने लगे तो हमारे लिए भी आप जलते हो। जल नहीं रहा हूँ मैं दाऊ जी, बस थोड़ा सा चैलेंज कर रहा हूँ कि आप प्यार कर रहे हो सपना से ना, हाँ, हाँ। तो आप कहाँ तक कामयाब होते हो, इसी को देखना चाहते हैं बस। देख लेना ना फिर। चलो ठीक है। हाँ, हाँ। तैं मोला मोर माँ ला गांव में मिला देबे ना? हाँ, गांव में मिला के रखहूँ सपना। अउ कहीं धोखा तो नहीं? धोखा नहीं देंव सपना। तैं मोर संग प्यार कर ले, मोर नाम के गोदना ला तैं अरे छोड़ ना, अरे छोड़ ना यार हाथ ला। अरे मोर नाम के गोदना गोदा ले सपना। तोर नाम के गोदना गोदाहूँ बइहा। वाह, वाह। मोर नाम के गोदना गोदा ले बहिनी। मया छूटे जालिया, मया छूटे जालिया, मोर हाथ ले तोर, मोर नाम के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। मोर नाम के गोदना गोदा ले गोरी हाथ मा। मया छूटे जालिया, मया छूटे जालिया, तोर हाथ ले मोर हाथ हा। मोर नाम के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। मोर नाम के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले बइहा। मोर नाव के गोदना गोदा ले। मया छूटे जागवा, मया छूटे जागवा, तोर हाथ ले मोर हाथ। मोर नाव के गोदना गोदा ले बइहा। मोर नाव के गोदना गोदा ले बइहा। गरीबिन के टूरी घलो मोहा गे। चाप ला का करना हे? तोर भोगे के ते भोग। एक तो अइसे जमींदार परखत्ता हे, तेमे अउ फूल मिल गया। तेरे दाऊ। बोल सपना। अब मोला घर जाए लागे दाऊ। अभी आबे, अभी आ हस, अभी जाबे सपना। अभी आंव ना। हाँ। त मोर मम्मी देखत होही ना घर में। तोर माँ ह देखत होही घर में। हाँ। ठीक हे सपना, काली इही बेरा में ना अउ आबे सपना। अइसे का? हाँ भाई, मैं तोला जब ले देखेंव ना सपना, मोला कइसे लगथे तेला मैं ही जानहूँ सपना। ते धोखा तो नइ देबे ना? मैं कभू धोखा नइ देंव सपना। सुना दाऊ। हाँ, बोल ना। रोके जमाना चाहे और रोके खुदाई तुझको, अरे आना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। रोके जमाना चाहे, रोके खुदाई तुझको, आना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना खुदाई तुझको आना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। देखत हव संगवारी हो, महूँ खेत डहर गे रहेंव, दाऊ खेत डहर मोरो खेत हे। दोनों झन के प्यार ला देखेंव, या मोरो मन में उमंग होगे। हमू जाथन हमर घर, कोटवारिन से प्यार करबो। हाँ, हाँ जी। मोरी नाव के गोदना गोदा ले बही। हाँ। मोर नाव के गोदना गोदा ले बही। मोर नाव के गोदना गोदा ले बही। ए कोटवारी। काय बाबू दादा? चुम्मा दे न वो। हई टार, हमला लाज लागथे हो। अरे, आजकल लाज के जमाना के। हाँ। त तुमन कइसे चुम्मा के सुरता धर ले हो? अरे, प्यार होगे ना महूँ ला। आए? प्यार। छी दई, हमला लाज लागथे, हमर काकी साथ देखत वहा दे। अरे, काकी जानथे ना। आए? अपन जमाना महूँ प्यार करे रहिसे। तुमन तो हमर बर कहीं नहीं लाओ हो। हैं? हमर बर तो कहीं नहीं लाओ। लाए रहेंव ना तोर बर। कहाँ लाओ? भोको लाड़ू मांगत हन त लाओ नहीं तुमन तो। ये तो बाजार में मिलथे का? आए? बाजार में भी मिलथे। ये बाजार के मोर बर ये लाहू हो। का? अमली। अमली? कइसे उल्टी उल्टी लागथे जोड़ी पेट ह। अमली खाबे वो? अमली खाए के शौक हे हो। अरे, ले आमा अमली संघरा लाहूं। हाँ, तुमन नहीं रहो ना गुड्डू के पापा। हाँ, हाँ। ते एक झन मोट्ठा कन हवलदार आय रहिस हो। हाँ, अच्छा, हमर थाना में हवे ना मोट्ठा। आय हे ना? हाँ, हाँ। अउ पूछिस कोटवारिन। हाँ। ते तुहर कोटवार कहाँ गे हे? हाँ, हाँ। मैं केहेंव बस्ती डहन गे हे बाबा। ऐसे? हाँ। हाँ। तहन कतिक बेर आही कथे, मैं केहेंव खा पी के निकल गे हे, सांझ ले आथे, अइसे केहेंव। आथे बताइस। हव। हाँ। तहन वो थैली ले 500 रुपया के नोट निकालिस हो। हाँ। अउ बोल दिस हे। कोन भी हवलदार हे? हवलदार दिस जोड़ी। वो पैसा हवलदार हे? हव। तो वो साले कार देतिस वो। अउ किहिस, हैं? जब जब कोटवार नहीं रही, कोटवारिन, हाँ, हाँ। अइसने आवत जाहूँ, हाँ। अउ तोल 500-500 रुपया दे जाहूँ किहिस हो। अरे का बताओ रे सारा बेटा हवलदार, तोला नहीं, ऐसे रे। त हमला काबर मुटका मारथा हो? वो हवलदार ला मारत हंव मैं। ऐसे? हाँ। त चुम्मा लेच बर हे जोड़ी। हाँ, हाँ, चुम्मा लेना हे ना। कते गाल ल लुहू? ये डेरी डहर ले जान दे। आय? डेरी। ये तो हमर पप्पू के हरे। अरे पप्पू पास होही तब ना। वो ते साल पास हो जही। पास होही तब ही। त जेवनी डहर ले लेन हो। हाँ, हाँ, डेरी डहर ले जान दे। डेरी लुहू? हाँ, हाँ। ले आ जाओ, आओ। खड़ा हो बे। खड़ा हो। कते तोर कोटवारी नहीं रे? आय? त ते कैसे बीच में आ जाथस? त ते काकर ऊपर चढ़े हस रे? मैं तो कोटवारिन होही कहाथंव मैं। अउ साले हो चुम्मा मांगत हे, जेन कोटवारी मोर चुम्मा दे कथे ले। नहीं तोर कोटवारी ना हो रे। हवलदार। आय? हवलदार। तब कैसे चुम्मा मांगत रहे रे? मैं आँखी ल मूंदे रहे त कोटवारी। साले। अइसने आँखी मूंदे मूंदे गाम जाबे अउ कोनो दाई दीदी मन ल धर लेबे, तहने कोटवारिन मोला चुम्मा दे ना, तब काय कही जानत हस? हाँ। कछोरा ल भिड़ही, साले मारही 50 गिनही एक। नहीं, आज के बाद चुंदी कते रहा नहीं ते पता चल जाही। हाँ, हाँ, सही में कहना है। हाँ, हवलदार साहब। तोला के प्यार के बीमारी लग गे रे। अरे, मैं खेत में तिवरा अउ लाखड़ी छीते रहे हंव। हाँ, हाँ, हैं? तिवरा अउ लाखड़ी ला। त कस रे, ये तिवरा अउ लाखड़ी अलग-अलग होथे रे? हाँ। वो सब एक-एक आवे? हाँ, एक ठन ला, हाँ, बड़-बड़ बाढ़थे, पेरा लाखड़ी कथे ओला। अच्छा, अच्छा, अच्छा। ना, ना, ला चुटकी ला, तिवरा कथे। अच्छा, हाँ, हाँ, तब का होइस? हाँ, अब वो ये जमींदार, हाँ, हाँ। अउ दुखियारी, हाँ, बेटी, हाँ, हाँ। दोनों झन के प्यार चलत रहिसे। अच्छा। हाँ। तो का होगे प्यार कर दिस तो? बहुत कुछ होगे। क्या कुछ हो गया रे? गुनाह है प्यार करना रे? हाँ। हैं? गुनाह है। तेरे घर में तेरी बहन है कि नहीं? है। तेरी बाई है कि नहीं? है। तेरी बेटी है नहीं? हाँ। तू अपनी बहन से प्यार करता है? हाँ। अपनी बेटी से प्यार करता है? हाँ, हाँ। अपनी बीबी से प्यार करता है? हाँ। तो वो क्यों नहीं कर सकता रे? तो ओकर प्यार है ना। अच्छा, जमींदार कर रहा है वो प्यार है, और तुम कर रहे हो वो प्यार। वाह रे, प्यार और प्यार वाला। हाँ। और ये बता रे, हाँ। अतिक मोट हवलदार ला धर लेते हा। हाँ। तोर कोटवारिन का अइसने मोट डांट हे रे? नहीं, वो नसनी असन हे पातर। आय? नसनी बरोबर हे। ये पपीता के झाड़ असन होही पतली अइसने। हाँ, हाँ, हाँ। त कस रे अंधरा साले। हाँ। तोल पपीता के झाड़ यहाँ सिरसा के पेड़ोरा नजर नहीं आय रे। ये त आँखी ल मूंदे आता। सउहा सिरसा के पेड़ोरा ल धर ले कोटवारिन मोल चुम्मा दे कथे ले। एला का गोहार पारत होबे? का गोहार तो सबकर पार रे, मोल चुम्मा देन ठीक रे। ले भैया, हटा। हाँ, चुम्बे चुम ले, माचे गाल। ले ना। आज के बाद अब ते कोई खेत डहन गे ना। मैं जाबे नहीं करंव। हाँ, सोच अब ते गाँव में रहना है। हाँ। अब भवानी सिंह पता से गाँव में रही कर। बिल्कुल। एक। हाँ। अरे मौका है। हाँ, कैसे? इशारा करा तो मौका है कि हम। ले ना। साले अभी ये गाल ला कोई छुए नहीं, कुंवारा हों रे, कुंवारा। समझे? चुमना चुम ले, पछताबे बाद में। ये वो प्रधानमंत्री नहीं है मोदी, कुंवारा, तो इसलिए कुंवारा कहा देखबे। तब मैं तो ओकर छोटे भाई हूँ रे। जाबे मुनादी करते रह, बाकायदा बता दिया। देख, मोला आधा घंटा हो गे खेत में आए। सपना, 3 महीना ले हमन ह घूमत हन एती ओती, कभू धोखा नहीं दे रहिसे संगवारी हो। आज सपना ये जगह में आए नहीं हे। अरे उही ला नहीं आए होतिस तो मोला धोखा काबर देतिस? नहीं आ सकंव मैं आज, अइसे कहि देतिस दाऊ, नहीं आ सकंव आज, आज ते मत आबे भाई, अइसे कहिके मोला इहाँ खड़ा करवा दे, अभी तक ओकर पता नहीं हे। वाह रे सपना। सपना ओ, हाय मोर रानी, सपना ओ, हाय मोर दीवानी, दीवाना बनाए तोर प्यार हे। सपना ओ, हाय मोर रानी, दीवाना बनाए तोर प्यार हे। सपना ओ, सपना दीवाना बनाए तोर प्यार हा। अली गली खोजेंव तोला, दरस नइ तो दिखे मोला। अली गली खोजेंव तोला, दरस नइ तो दिखे मोला। दीवाना बनाए तोर प्यार, सपना ओ सपना, दीवाना बनाए तोर प्यार। ओ हाय मोर पगली, दीवाना बनाए तोर प्यार। सपना ओ हाय मोर पगली, दीवाना बनाए तोर प्यार। सपना। हेलो, हेलो। दाऊ। हाँ, बोल। तें कतका बेर के आए दाऊ? मैं हाँ, आधा घंटा होगे सपना। आधा घंटा होगे? हाँ। कइसे करबे दाऊ? घर में ना अब्बड़ काम हो जाथे दाऊ। तोला नइ उसरत रहिस सपना तो मोला कहि देते दाऊ जी, आज नइ आ सकों कहिके। हाँ। मैं काबर इहाँ के भटकत रहितेंव सपना? काबर कहिथें, आधा घंटा लेट होइसे? आधा घंटा लेट होइसे, लेकिन इंतजार के घड़ी बहुत महंगा पड़थे सपना। दाऊ। हाँ, बोल ना। इंतजार के घड़ी ना अच्छा भी होथे। अच्छा होथे? मैं ना, हाँ, हाँ। मैं आज तोला अइसे खुशखबरी सुनाने वाला हूँ दाऊ। काय खुशखबरी सुनात हस सपना? जेला तें सुनबे ना, ते खुशी से पागल हो जाबे दाऊ। अइसे का खुशखबरी हे सपना, जेला सुन के मैं खुशी से पागल हो जाऊँ सपना? दाऊ। हाँ। मैं ना, मोला शरम लागत। बोल ना सपना। मैं ना दाऊ, मैं तोर बच्चा के माँ। सपना! ते मोर बच्चा के माँ बनने वाले हरस? अरे कहाँ के बोझा ला उठा के लाके मोर मुड़ी में सपना चाहत हस? ये तोर निशानी हे रे दाऊ। गंदा नाली के कीड़ा। महल के सपना देखथस सपना, ये तोर ख्वाहिश कभी पूरा नहीं, कभी पूरा नहीं हो सके सपना। दुष्टिन पापनिन, तोला पैसा कौड़ी के जरूरत होही। पैसा कौड़ी के जरूरत नहीं। पैसा लेके जा बड़े अस्पताल में जाके तोर एबॉर्शन करवा ले सपना, एबॉर्शन ला तो छोड़। बात करत हे, कहाँ के बोझा ला के मोर सिर में डाले बर चाहत हे। मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ दाऊ? कहीं जा, नदी में जा, नाले में जा, डूब के मर जा। तहीं गोसैया, तहीं पोसैया। तहीं पालनहार। तोर दुआरी ला छोड़ के दाऊ। जाहूँ मैं काकरो। छोड़ के कहाँ जाहूँ दाऊ? राखी ले ना बइहा मोला। राखी ले ना ओ। भूल जा सपना, भूल जा। ए दाऊ के ना पीछा करना भूल जा। नहीं दाऊ। राखी ले न बइहा मोला, राखी ले न। राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो। सुख दुख के तोर संगवारी, मैं छोड़ंव तोर दुआरी। सुख दुख के तोर संगवारी, मैं छोड़ंव तोर दुआरी। राख ले न बइहा मोला, राख ले न हो, राख ले न बइहा मोला, राख ले न हो। अरे कोई जगह जाते हो, फांसी वाला लो, फांसी। पीछे कर लो। अरे मैं जानत रहेंव ना, वइसने करही। तोर जिंदगी बिताहूं। सोचे रहेंव तोर जिंदगी बिताहूं। एक मुठा माटी ला तोर अरे घर ले सोच लो, निकल जाओ दुष्टिन, वो बढ़िया कोई जगह नहीं है। हाँ, एक मुठा माटी ला तोर घर बियाहूं। मोला कर ले झन दुनिकार, अब गर्दन पारा हाय। मोला कर ले झन दुनिकार, मोला कर झन पारा हाय। राख ले न बइहा मोला, राख ले न हो, राख ले न बइहा मोला, राख ले न हो, राख ले न बइहा मोला, राख ले न हो। सुख दुख के तोर संगवारी, मैं छोड़ंव तोर दुआरी। सुख दुख के तोर संगवारी, मैं छोड़ंव तोर दुआरी। राख ले न मोला, राख ले न हो, राख ले न मोला। अरे दुकान में जाओ, मेडिकल में जाओ, चाय ले लो, चाय ले लो, खा के मर जाओ। और मोर पति के घर में छोड़। हे भगवान, मैं जात कहाँ जाऊँ परमात्मा? कथे, पुत्र कपूत हो सकथे, लेकिन माता कुमाता नहीं होय कथे। माँ, माँ वो। सपना, सपना, तोला का होगे बेटी? माँ। सपना, तोला का होगे बेटी? माँ। का बोले बतिया? तैं काला बताओ कथस बेटी? तैं नहीं बताबे त मैं कइसे जानहूँ सपना? बोल न बेटी। हाँ, बोल बेटी, का बात हे यार? हाँ। मोर से बहुत बड़े गलती होगे माँ। तोर से बहुत बड़े गलती होगे? हाँ, माँ। ये तैं का कहत हस सपना? का बात हे बेटी? हाँ। मैं दाऊ से प्रेम करेंव माँ, आज ओकर बच्चा के माँ बनने वाले मोला घर ले निकाल दिस माँ। सपना, कइसे बात गलत कहिके? अरे दुख खाई, आज ही दिन के बाद तो छोटे के ला बड़े करेंव। आज तोरे सहारा में अपन जिंदगी चलात रहेंव। आज तैं मोर चोला में सपना। जी तो कर तो गला दबा के। दुख खाई, तैं मोर माँ कथस। तोर छोड़े दुनिया म मोर कोन हे माँ? जा रे दुख खाई, कुआं बलई बूड़ के मर जाते अच्छा हो। का सोचे रहेंव? आज बोल का तैं गलती कर दिस? मैं तो मर जाहूँ माँ। माँ, माँ वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करौं मैं माता तोर बखान वो, कइसे करौं मैं माता तोर बखान वो। तैं तो बहुत बड़े कर्मवीर हस भवानी सिंह, बहुत बड़े धर्मवीर हस भवानी सिंह। हाँ बेटा। माँ, हाँ, बोल बेटा। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है माँ। नहीं, मेरे पास ज्यादा वक्त नहीं है माँ। भवानी। हाँ माँ। ये माला, ये माला तैं कहाँ पाएस बेटा? माँ। हाँ, बोल रे। ये माला, ये माला हम दोनों भाई के गले में मेरी माँ ने पहनाई थी माँ, मेरी माँ ने पहनाई थी। पता नहीं आज वो इस माँ दुनिया में है कि नहीं। नहीं! ये माला, ये माला तो अपन छोटे बेटा प्रभु पहने बेटा। माँ! माँ! बेटा प्रभु। हाँ, माँ। अपन खून ला तो नइ बचा सकेंव बेटा, अपन कलेजा के टुकड़ा तो नइ बचा सकेंव रे। अपन नहीं माँ, ये तो होना ही था माँ। नहीं बेटा। वाह भगवान, भवानी सिंह के गले में माला, जोन माला मोर गला में, वही माला भवानी सिंह के गला में। तो का ये भवानी सिंह मोर खोए हुए छोटे भाई प्रभु, जेन ल मैं बुढ़िया बुढ़िया करके अपमानित करे हूँ, ये कोई और नहीं, मोला जन्म देने वाली, दूध पिलाने वाली माँ गंगा। वाह भगवान, वाह। अरे कहिथे तोर घर में देर हे, अंधेर नहीं हे, लेकिन आज ये कतिक बड़े अंधेर होगे भगवान, कतिक बड़े अंधेर होगे। मोरे हाथ से भाई ला गोली। वाह रे पवन, धिक्कार हे बेटा, तोर जिंदगी अउ तोर मर्दानगी ला धिक्कार हे। आज गांव में घूमहूं, गांव भर के मन, शहर के मन कही, देख, अरे देख भाई के हत्यारा हवलदार पवन सीना तान के घूमत। ये कलंकी चेहरा लेके नहीं घूम सकों भगवान। परिवार के सलामती के लिए कहां कहां मत्था नहीं टेकेंव, कहां कहां पूजा अर्चना नहीं करेंव। मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, अब परिवार ला मिलाए तो कोन से समय में मिलाए भगवान? अरे एकर से तो अच्छा रिहिस मोर परिवार से मुलाकात मत करवाते, कम से कम ये दुख ला तो नहीं सह सकते। आज वो माँ कर जाके कइसे कहंव कि माँ, देख माँ, अरे तोर कोख ला उजाड़ने वाला कोई अउ नो हे। अरे तोर कोख ला उजाड़ने वाला तो तोर बड़े बेटा पवन हरे माँ, तोर बड़े बेटा पवन। कइसे वो माँ कर जाके कहंव, ये कलंकित चेहरा कइसे तोर कर लेके आंव माँ? नहीं बेटा। आज मैं तोर दूध के लाज ला नहीं रख सकेंव माँ। मैं तो आप कर आए के काबिल नहीं हंव माँ। भैया। हाँ। ये जो हमारी माँ है ना, हाँ। माँ गंगा, जीवन भर तकलीफ उठाई है भैया, उन्हें और किसी प्रकार से तकलीफ नहीं होना चाहिए भैया, तकलीफ नहीं होना चाहिए। मैं तोला वचन देथंव प्रभु, जब तक दुनिया में जिंदा रहूं, माँ गंगा ला कोई तकलीफ नहीं होय प्रभु। भैया। हाँ। एक वचन मुझे और दे दो भैया। बोल प्रभु। ये हमारी बहन सपना है ना, हाँ। रक्षाबंधन के दिन गांव भरे भाई ढूंढ रही थी भैया, उन्हें राखी बांधने के लिए कोई भाई नहीं मिला। आप जहां भी रहेंगे, रक्षाबंधन के दिन बहन सपना के पास अपनी कलाई में राखी बंधवाने जरूर आना भैया। मैं तोला जबान देथंव प्रभु। हाँ। अरे ये तो मोर लिए सौभाग्य के बात रही रे कि आज तक मोर ये सूनी कलाई में राखी के धागा नहीं सजिस। मैं दुनिया के कोनो कोना में रहूं प्रभु, मोर बहन सपना कर राखी बंधाए बर जरूर आहूं। बोल बेटा। मैं जा रहा हूँ माँ। नहीं प्रभु। भैया। हाँ। भैया। ते मोला छोड़ के आज मैं इस दुनिया को छोड़कर जा रहा हूँ भैया। ते मोला छोड़ के नहीं जा सकत प्रभु। सपना, बहन सपना, सपना, दादाजी। प्रभु। बेटा। अरे एक बार तो भैया कहिके बोल दे रे। एक बार माँ के चिल्ला दे बेटा। कि मोर अभागा के बहन ला अपन अर्धांगिनी स्वीकार करे हंव। जीना मरना तो विधि के विधान हे दाऊ जी, सब ला अपन अपन कर्म फल ला भोगे लगथे। अरे कहिथे आया है सो जाएगा।